अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां कमांडो पावर लाइव सचाई न्यूज़ स्टूडियो में अवां सां मुखातिब आहियां त मदीजी में इंतिहाई हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। गवर्नमेंट अस्पताल मदीजी में अॼु सुबुह मिलियल ॼाण जे मुताबिक़ त अॼु गवर्नमेंट अस्पताल मदीजी में सुबुह जो जीअं अस्पताल जे अंदरि हिकिड़ो उसूल आहे त अस्पतालूं जेकी बि आहिनि उन्हनि जे अंदरि जेके डिस्पोज़ ऑफ शयूं हूंदियूं आहिनि, ख़ासि करे सिरिंजिस आहिनि, डिस्पोज़ल आहिनि, ड्रिप्स आहिनि, मुख़्तलिफ़ माना मेडिसिन्स आहिनि जेके जेकॾहिं कोई एक्सपायर थी वञनि, ख़राब थी वञनि त उनखे स्टोर करे हिकिड़ो इंसीलेटर हूंदो आहे उन्हनि जो महफ़ूज़ ऐं सेफ़ जॻह ते जेको चौधारी माना बंदि हूंदो आहे, पाणीअ जे होदीअ वांगुरु हिकिड़ो वॾो होद ठहियलु हूंदो आहे, उन में उहे शयूं रखंदा वेंदा आहिनि। वरी उहा होद बि जेको आहे उहो बि माना चौधारी बिल्डिंगनि जे अंदरि बंदि हूंदो आहे, तालनि में बंदि हूंदो आहे, त उन में कोई माण्हू वञी न सघे, त उहा एक्सपायर थियल शइ या का ख़राबु थियल शइ को खणी वापराए न, माना इंसानी पहुच खां परे हूंदो आहे। पर अॼु जेको आहे उहो जीअं हिननि वरी जेको आहे ज़ाहिर ॻाल्हि आहे उहो होद भरिजी वेंदो आहे त उनखे बाहि ॾींदा आहिनि, बाहि ॾेई करे वरी पोइ साड़े वरी खाक जेको आहे उहो उछले छॾींदा आहिनि। त अहिड़े तरीक़े सां अॼु बि हस्बे मामूल जॾहिं उन्हनि डिस्पोज़ ऑफ थियल शयुनि खे उन्हनि बाहि ॾिनी त बाहि ॾियण खां पोइ जेको आहे ज़ाहिर ॻाल्हि आहे उहो बाहि ॾियण वारो सफ़ाई अमलो उहो त थोरो हलियो वियो, त पुठियों जेको आहे चवनि था त लेडीज़ जेको अमलो हुयो उन्हनि जे तरफ़ां का हकलां हुयूं त को हिते आवाज़ थो अचे रोअण जो, को रड़ण जो, हेॾे ॾिसो त वारो त कयो। त जीअं अमलो होॾे वियो त उतां को उन होदीअ जे अंदरि को हेरोन ई सुतल हुयो, जेको जीअं हाणे मथां बाहि ॾिनी अथऊं त अंदरि उहो हमराह जेको आहे उहो हीरोइन ई को सुतल हुयो ऐं उनखे माना बाहि लॻी वई आहे। हीअ इंतिहाई अफ़सोसनाक माना गवर्नमेंट अस्पताल अमले जी नालीअ जो बि हिकु क़िस्म जो सबूत आहे। जेकॾहिं इहा डिस्पोज़ ऑफ थियल शयूं जेके आहिनि उहे जंहिं जॻह ते रखिबियूं आहिनि इंसीलेटर, उहो हिकिड़ो सेफ़ जॻह ते हूंदो आहे, उन सेफ़ जॻह ते उन्हनि तालनि मां एॾो सारो उहो हीरोइन कीअं अंदरि वियो आहे, इहो अॼु हीरोइन न वियो आहे, इहो माना वेंदड़ हूंदो। उन सां गॾोगॾु हीरोइन उतां कुझु सामान वग़ैरह चोरी थी वञे त उनजी रोकथाम जे लाइ बि कंहिं क़िस्म जो अस्पताल जे अमले तरफ़ां का तवजो न आहे, कंहिं क़िस्म जी का रोकथाम जे लाइ इक़दामात कोन्हनि। मां तव्हांखे ॿुधायां त इंतिहाई अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे गवर्नमेंट अस्पताल मदीजी जे अंदरि, जिते इंसीलेटर जे अंदरि डिस्पोज़ ऑफ थियल शयुनि खे बाहि ॾियण जे दौरान उतां उन गंद किचिरे मां हीरोइन निकितो आहे ऐं उन दाहूं कयूं, कूकूं कयूं। जॾहिं अमलो उन डिस्पोज़ ऑफ थियल शइ खे बाहि ॾेई जॾहिं हलियो वियो त उनखां पोइ हीरोइन जॾहिं उहो अंदरि सुतल हुयो त उनखे बाहि लॻी आहे, उनखां पोइ जेको आहे उन रड़ियूं कयूं आहिनि, अमलो भॼंदो आहे अची उन्हनि खे बचायो आहे। हिन वक़्तु जेका उन हीरोइन जी कैफ़ियत ॿुधाइनि था पिया त उहो हीरोइन जेको आहे उनखे जीअं अमलो स्ट्रक्चर ते खणी जेको आहे दवा दरमल जे लाइ आयो त उहो हीरोइन ई हुयो, त उहो उनखे कंहिं 200 रुपया ख़र्ची ॾिनी त उन खणी कई बसि जेको आहे त भेट त होती जे मूंखे नशे जी ज़रूरत आहे, मां वञा थो पहिरियां नशो कयां पोइ दवा करां। हाणे उहो अस्पताल अमलो मां सम्झां त उनखे छॾियऊं छो, हाणे उन जा ताज़ा ज़ख़्म हुआ, ताज़ा ज़ख़्म जेके आहिनि उहे जॾहिं उन जा खुलंदा ठरंदा त पोइ उनजी कैफ़ियत कंडीशन छा हूंदी। इंसान खे जेसिताईं साहु आहे तेसिताईं त उहो पियो माना तकलीफ़ ऐं करब में कीअं माना जेको आहे गुज़ारींदो, त मूंखे सम्झ में नथो अचे त अस्पताल जे अमले उन्हनि खे ख़र्ची ॾेई करे ऐं भॼाए छॾियो, ईअं सम्झो तव्हां त असांजे माना ॻीचीअ में सुभाणे मसइलो न पैदा थिए ऐं कोई माण्हू जेको आहे उहो असांजे ख़िलाफ़ु को एविडेंस न थिए त को अचे न थिए त उहो पुछंदो त हिनखे कीअं बाहि लॻी आहे।